अज्ज प्रोग्राम शुरू करने कोला पैह्लें तुसें दसचै कि अज्ज इक दुख आह्ली खबर बी ऐ कि जम्मू ते सांबा च बी दो बंदे दी स्कूटी हिट होई ते उं'दी डैथ होई गेई। अखनूर राती नैह्रा च इक आल्टो कार पेई, उत्थै बी दो लोकें दी डैथ होई गेई। रजौरी च बी दो लोकें दी डैथ होई गेई। और ओह्दे बाद च किश्तवाड़ पाडर माता मचेल दे रस्ते च बद्दल फटेआ ऐ, उत्थै अजें धोड़ी, जिसले धोड़ी अस खबर रिकार्ड करा दे आं, कोई 8 तों 10 बंदे दी मौत दी खबर ऐ। केई लोक उत्थै अजें लापता न, उ'नें तुप्पने दा कम्म चला दा ऐ। उत्थै इक लंगर लग्गे दा हा, कन्नै पार्किंग दी जगह ही, चशोती जगह च, उत्थै क्लाउड बर्स्ट होआ ते ओह्दे कन्नै एह् तबाही होई ऐ। माता दे दरबार सारे लोक जंदे न, माता रानी सारें पर दया रक्खै, जेह्ड़े जख्मी न ओह् जल्दी ठीक होन, जेह्ड़े मिसिंग न ओह् बी सुरक्षित लब्भी जान। हून अग्गें प्रोग्राम शुरू करने आं अस, तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे। पैह्ला वीडियो साढ़े कोल ऐ खड़ाबल्ली खौड़ पंचायत जेह्ड़ी ऐ खड़ा, वार्ड नंबर 8। एह् ट्यूबवैल ऐ, एह् जोगिंदर होरें सानूं वीडियो भेजे दा ऐ। इस ट्यूबवैल दा पानी कम से कम बी द'ऊं त्र'ऊं ग्राएं च सप्लाई होंदा, लेकिन पानी पुजदा गै निं। पुज्जना कि'यां? एह् ट्यूबवैल दी स्टोरेज टैंकी दी हालत दिक्खो, पानी बाह्र निकला दा सारा। मोटर लग्गी दी ऐ, लेकिन पानी अग्गें जाना ही निं। ते लोक पीने दे पानी गी तरसा दे न। ते पीएचई आह्ले, जेई जां एडब्ल्यूई, ओह् जिसलै बी कोई लोक ऑब्जैक्शन करदे न, ते ओह् आखदे कि तुस सानूं बदनाम करदे ओ। ते एह् जेह्ड़ी हालत ऐ तुं'दी पानी दी टैंकी दी, जेह्ड़ा पानी तुस लोकें गी पलाना ऐ, बाह्र डु'ल्ला दा ऐ, ते फिर बदनाम करने आह्ला केह् ऐ भाई न्हाड़े च? ते हून इत्थूं दे जेह्ड़े लोकल एमएलए न, कन्नै मंत्री साहब, तुस थोह्ड़ा ध्यान देओ। एह् खड़ाबल्ली दी एह् पीएचई दा स्टेशन ऐ, एह्दी एह् हालत ऐ कि लोकें गी पानी निं पुज्जा दा, लेकिन टैंकी जगह जगह दा लीक ऐ। जेह्ड़ी स्टोरेज टैंकी ऐ पानी दी, जित्थूं सप्लाई करदे ओ, ते पानी सारा वेस्ट होआ दा। देखो जी, ये है तहसील खड़ाह वाली, पंचायत खड़ाह, वार्ड नंबर 8, ग्रां सजवान। ट्यूबवैल दी हालत, जिन्नी मर्जी मोटर चलाई लैओ, इस बेल्लै बी मोटर चला दी ऐ। ते सवेरे तकर खाल्ली, फिर ग्रां आह्लें गी पानी निं मिलना। एह् ऐ जी पीएचई डिपार्टमैंट दी कारनामे। मोटर चला दी ऐ, पानी मोटर कन्नै टैंकी च भरेआ जा दा, लेकिन स्टोरेज टैंकी दी हालत दिक्खी लैओ। केईं बारी डब्ल्यूई, जेई बगैरा बी दस्सी चुके आं, लेकिन कोई सुद्ध निं लैंदा। फिर आखदे डिपार्टमैंट दी चुगलियां करदे लोक। कुत्थै गेआ ठेकेदार बनाने आह्ला ते कुत्थै गेआ डिपार्टमैंट? रिक्वैस्ट ऐ या एह्दी मरम्मत कराई जा। थोह्ड़ा जेहा सरकार तक बी पजाओ ते डिपार्टमैंट तक्कर बी पजाया जा। केह् फायदा जी मोटरां चलाइयै, दूए दिन पानी निं थ्होना। ओह्दे बाद च दूआ वीडियो साढ़े कोल नगरोटा, जगती जारी जगह इक, नगरोटा पंचायत च पौंदे, नगरोटा विधान सभा च। इत्थै इक मैडिटेशन सैंटर ऐ, सहजा मैडिटेशन सैंटर। इत्थै लोक जंदे न, लोक योगा आस्तै, मैडिटेशन करने आस्तै। एह् कोई 400 मीटर रोड ऐ, लिंक रोड जेह्ड़ा मेन हाईवे तों। एह् 3 मई गी इत्थै लुक्क पेई ही, इस्सै केह्ड़े साल, 3 मई गी लुक्क पेई ते 11 अगस्त गी एह् बंदे ने वीडियो बनाया। उ'नें आखेआ, "एह् दिक्खो हालत केह् ऐ।" एह् साढ़े कोल वीडियो अज्ज उ'नें भेजेआ ऐ। इस योगा सैंटर दे गै लोक न जि'नें भेजेआ ऐ कि 7 लक्ख रपेऽ दा टैंडर होआ ते 7 लक्ख लग्गा कुत्थै ऐ? जेह्ड़ी लुक्क पाई दी ही, सिंगल ब्लैक टॉपिंग कीती दी, ओह् सारी उखड़ी गेई ऐ, सारी बजरी बाहर निकली गेदी। एह् रोड बनेआ हा कि लोक योगा करन जंदे न, मैडिटेशन सैंटर च जंदे न, ते रोड अच्छा होएगा ते कम से कम कोई दिक्कत नहीं होएगी। पैह्लें खड्डे होंदे हे, हून एह् ब्लैक टॉपिंग होई सिंगल। 7 लक्ख दा टैंडर ऐ ते किन्ने पैसे लग्गे होनगे? 2 जां 3 लक्ख रपेऽ। ते हून एह्दी जांच कु'न करनी? जुगल किशोर शर्मा साहब न उत्थूं दे एमपी, क्योंकि विधायक ते है निं हैन उत्थै, ते उ'नें थोह्ड़ा हून ध्यान देन इद्धर कि एह् केह्ड़े रोड दी हालत बनी ऐ, एह् केह्ड़े स्हाबै दी ब्लैक टापिंग होआ दी ऐ। और जम्मू च जित्थै जित्थै बी होआ दी ऐ, जां पीएमजीएसवाई दे रोड होन ते जां इ'यां होन, जित्थै जित्थै ब्लैक टापिंग होई ना बरसाती च, ओह् सारी गै ब्लैक ब्लैक ते वाइट वाइट होई गेदी ऐ। ओह् खाली लुक दा रंग हा, ओह् घुली गेदा हून। ओह्दे बाद च साढ़े कोल इक वीडियो ऐ, एह् ऐ खौड़ बट्टल स्कूल दे बिच तिरंगा रैली होई ऐ। छोटे बच्चें उत्थै भाग लेआ, स्कूल दे लोक बी, स्टाफ बी और टीचर सारे। तिरंगा रैली इसलै तुसें पता आजादी दा महोत्सव चला दा ऐ, 15 अगस्त आने आह्ला ऐ, ओह्दे कोला पैह्ले तमाम जिन्ने इलाके न बार्डर दे जां दूए, उत्थै तिरंगा रैली होआ दी ऐ। लोक इक दूए गी एकता दा संदेश देने आस्तै रैली कड्ढा दे न। पुलिस, प्रशासन, स्कूलें दे बच्चे, आम लोक सब रलियै कड्ढा दे न। माता की जय! भारत माता की जय! भारतवर्ष में तिरंगा रैलियों का आयोजन किया जा रहा है। आज सीमावर्ती क्षेत्र बट्टल में, जो सब डिवीज़न खोड़ के अंतर्गत आता है, शहीद सिपाही गवर्नमेंट मिडिल स्कूल बट्टल के बच्चों ने एक तिरंगा रैली का आयोजन किया, जिसमें बच्चों ने और स्कूल के स्टाफ ने बढ़ चढ़ कर भाग लिया। तो बच्चों में काफ़ी उत्साह देखने को मिला और देश के प्रति बच्चों में काफ़ी प्रेम, उत्साह और जज्बा देखने को मिला। ते एह्दे कन्नै गै दूआ वीडियो अखनूर दा ऐ। एमएलए अखनूर मोहन लाल होर, भाजपा दे नेता सुरेश शर्मा, एक्स एमएलए राजीव शर्मा, ब तमाम स्कूलें दे बच्चे, पंच सरपंच, पुलिस दे लोक, एह् सारे रलियै अखनूर च बी तिरंगा रैली कीती ऐ और एकता दा संदेश इ'नें बी दित्ता ऐ। ओह्दे बाद साढ़े कोल दो मुद्दे होर बड़े अच्छे आए दे न। इक प्रमोद सब्बरवाल होर न, ओह् गड्डियें दी मॉडिफिकेशन पर गल्ल करा दे न कि ठीक ऐ, गड्डियें दी मॉडिफिकेशन जेह्ड़ी ऐ, तुस रोका दे ओ ट्रैफिक आह्ले, ते जेह्ड़ा लोक गट्टू दी डोर गी बचने आस्तै मोटरसाइकलें पर वायरां ला दे न, ओह् बी असें मॉडिफिकेशन ऐ, उसी बी रोकेआ जा। अपना अपना तर्क ऐ, लेकिन जान बचानी ऐ गट्टू दी डोर कोला, क्योंकि प्रतिबंध लग्गा दा निं ऐ पूरी तरीके कन्नै। गट्टू ओपन बिका दा ऐ ते लोक चाढ़ा दे बी हैन गुड्डियां, पतंगां उड्डा दियां न ते गट्टू कन्नै केई लोक घायल होआ दे न। तो जान बचाने आस्तै तार लग्गी दी ऐ, लेकिन इंदा तर्क ऐ कि ओह् मॉडिफिकेशन ऐ। अपना अपना स्हाब ऐ, कोई बी सवाल रक्खी सकदा ट्रैफिक पुलिस अग्गें। दूआ उपजीत सिंह जम्वाल ने सचानी तों एक्स पंच, एह् आखा दे न पिछले 3 दिन दे बिच लगातार सरोर ते विजयपुर सांबा दे बिच एक्सीडेंट होआ दे न। केई जानां चली गेइयां, चार ते 24 घैंटे च गै डैथां होई गेइयां इस केह्ड़े रोड पर। रोड दी हालत जेह्ड़ी ओह् बी खस्ता ऐ, क्योंकि कम्म लग्गे दा हाईवे दा, उत्थै फ्लाईओवर दा कम्म चला दा ऐ, जगह जगह पर एंट्रियां रक्खी दियां न, ओह् पता निं चलदा। और दूआ नंबर, जेह्ड़ियां बस्सां चलदियां न, एक्सप्रैस बस्सां, सुपर फास्ट बस्सां, जां जेह्ड़े लोड कैरियर न, बेलगाम होइयै चला दे न। पुलिस, ट्रैफिक पुलिस इ'नेंगी रोकदी निं, जिस वजह कन्नै दो स्टूडेंट कल मरे हे ते अज्ज प्यो पुत्तर मरे न। ते एह् जेह्ड़ा कम्म रुकना चाहिदा, पुलिस गी थोह्ड़ी सख्ती करनी चाहिदी गड्डियें पर, जेह्ड़ियां बड़ी फास्ट गड्डियां न। एह् अपना टाइम बचाने आस्तै, टाइम पूरा करने दे चक्कर च जम्मू तो कठुआ जेह्ड़ियां चलदियां न, इन्नी तेज चलदियां न, अग्गें पिच्छें दिखदियां निं हैन। ते उ'नें एह् ऑब्जैक्शन कीते दा कि एह्दे पर पुलिस ते एडमिनिस्ट्रेशन गी ध्यान देना चाहिदा, ताकि कीमती जानां जेह्ड़ियां न, ओह् बचाई जान। ओह्दे बाद च इक मुद्दा होर आए दा ऐ, पंकज कुमार होरें बिश्नाह तों भेजे दा ऐ। एह् ऐ सिरास स्कूल ऐ बिश्नाह, वार्ड नंबर 6, राम मंदर दे कोल। इक नाला बड्डा, एह्दी सफाई निं होई दी ते इसलै उत्थै घाऽ बूह्टा चढ़े दा, पूरा गंद पेदा ऐ। ते एमएलए बिश्नाह राजीव भगत अग्गें उंदी अपील ऐ कि इद्धर जेसीबी लाइयै ते इस नाले गी बी साफ करवाया जा, क्योंकि बरसात दे दिन न इसलै ते कीड़े मच्छर बड़े ज्यादा होंदे न ते होर बी सप्प कीड़ा बी बड़ा उत्थै। ते इस करियै इस नाले दी सफाई होई जा, ताकि जेह्ड़े कन्नै घर न जां दकानां न, उ'नेंगी कोई परेशानी उत्थै नेईं होऐ। ते एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे जेह्ड़े आए दे हे। ते प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।